का जी? हाँ, काय जी भुनू? तुंहर घर भौजी घर में हे का जी? वो तो नइ हे जी, काबर? गा यार, गड़बड़ होगे। Hello, hello. रहतिस ते कनिक मांगहूं कहत रहेंव। काला रे? साग कथों गा, साग, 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 साग। हत रे जी छोटा, 15 दिन होगे हमरे घर ले साग लेके लेके खात हस, अउ गोइहा सही मोटात हस। बात अइसे भइया, हमर यहाँ के ना 3 दिन बर कहिके मइके गे हे, अउ 3 महीना होगे आज ले आए नइ हे। अउ मैं एको दिन भात रांधथंव त भात गिल्ला हो जाथे, एको दिन साग ह जर जाथे, एको दिन नूने डारे बर भुला जाथंव। तेकर सेती कहत रहेंव गा, भौजी होही ते एकाध कटोरी साग मांगहूं कहिके। नइ हे रे भाई। नइ हे? अगर ए दरी बाई आही ना तब तोर मजा ल बताहूं मैं। त मोर मजा ल कार बताबे रे? वाह, तीं जान दे मइके, जान दे मइके कहेस का? देख गा, सियान मन कथे, हाँ। काकरो माई मइके नइ छोड़ाय कथे। भला डउका छोड़ा दे गा। कइसे छोड़ही, आही नहीं जी? आही ना। काबर नइ आही? हल्ले त फिर। ए दीदी। काय फुग्गी? अउ कतक झोले दहूं या? इही में ले तहूं जा, इही में ले महूं जाथंव। काबर कि तोरो घर काम बुता हे, अउ मोरो घर काम बुता हे। हाँ रे। तो जानथस तोर दमांद ला, एक नंबर के टिड्ढी हे तेला। हाँ। ले दीदी, एती ले बस सही, तेमा चढ़ के चल देबे, मैं जात हंव, हैं? हाँ। ए पांव परत हंव दीदी। खुशी रह बहिनी, एको रुपया चिल्हर रहितिस त देतेंव रे। जी छुट्टी के हाथ ह छूटत नहीं, एको रुपया चिल्हर रहितिस त दे देतेंव कहत हे। सुनत हस बहिनी? काय? नहीं लगाया पैसा कौड़ी? हाँ। घर में जाबे ना, त भांटो ल धरा देबे थोक ला। ले मैं जात हंव। ले या जात हंव, बाय। टाटा। बाय। ए फुग्गी। ऐ काय दीदी? देख के जाए बहिनी। ऐ काबर या? एक बात खास रे। ऐ का हा? एक बात खास हे। हाँ? अबे धनेली गाँव टुरा मन भारी झक्कास रे। आई रा। ऐ तबा। चल, चलो दीदी हो, का करबे? महूं ना, मोर घर वाले चेता के मइके गे रहेंव, 3 दिन बर मइके जात हंव वो, अइसे ही के। का करबे या, मइके गेंव ना, त दाई ददा अउ भाई भौजी के मया में 3 महीना रहि गेंव ना। अउ आज फोन करके बलाय हे, आबे वो, गाँव मड़ई अइसे ही। चल, चलो, मोर ददा देखत होही। ता। ये ईश्वर भइया। हाँ, काय भुनू? मोर हाथ हाथ कसन खजुवावत हाबे गा। हाथ खजुवावत, गोड़ ल रमनथस रे। गोड़ो खजुवात हे। त भाई ये सगा ही तइसे लागथे तुंहर घर। सगा ही? हाँ, त पौंरी खजुवाथे नहीं। हाँ। तो सगा ही कथे। फेर चाय बनाए लागी मोला। आ दू ठन कौआ घलो नरियावत तुंहर छानही में। हाँ यार। अब फेर चाय बनाए लागी नहीं मोला। तो सगा ही तो चाय नहीं बनाबे जी। त शक्कर तो आजे सिराइस हमर घर। रोजेच के शक्कर सिराथे जी तोरो घर। एके झन हंव, काकरो काकरो के घर पियत रहिथंव जाके। एक काम करबे ना। हाँ। ये बेंजो मास्टर पटेल घर ले लेके जाबे। वो बोरझरा वाला भइया घर ले? हाँ। त फेर देखे जाए का? हाँ, देख रे भाई। हाँ, ले त फेर। आ तोर मुरली में जादू लगे कन्हैया, बंसी में जादू लगे। तोर मुरली में जादू लगे कन्हैया, बंसी में जादू लगे। तोर मुरली में जादू लगे कन्हैया, बंसी में जादू लगे। तोर मुरली में जादू लगे कन्हैया, बंसी में जादू लगे। आज हमर घर सगाई आही तइसे मोला लागत हे कहो सिया राम। सीताराम सियावर राम। अय्या काय आ। अंदर आ बहिनी हो, त हमर घर हा मा टीवी अउ रेडियो के मारे मार गज गिस, गज गिस, गज गिस, गज गिस करत रहय। आज आवत हंव, त कइसन इहाँ राम सत्ता चलत हे। ए रोगहा भंडार डाहन के घाट ल देखथंव, त मार करिया करिया दिखथे, मोला त बरस दिही तइसे लागथे। अब घटा आही त बरसबेच करही वो। अब ए हमर घर के ल देखथंव, त धावंग ना धापड़ छी, धावंग ना धापड़ छी। बइठ तो जा, खड़ा हो ले टेंड़ गा। भारी रिसाय तइसे लागथे दीदी हो। अरे रिसाय तेकर दवई ल मैं जानथंव या, मइके लात हंव, कलेचुप जाके टुप टुप पांव परहूं, जम्मो रिसा बुझा जाही। चल चलो बहिनी हो, अपन धरम निभा देथंव, ओ पार मारा चाहे पिटाए नहीं ना। साहेब। महूं बोलो का तो। कतकी डौका बन डौकी पांव परथव गा? ए! कोनो परे या मत परे। हाँ? लेकिन हम परबो। काबर वो? काबर तोर नाम में राशन कार्ड हे। हाँ। अउ मोबाइल तको तोरे नाम में हे। मिलेथे। टिफिन डब्बा तको तोरे नाम में मिले हे। हाँ हो। महीना के महीना 1-1000 तोरेच खाता में आवत हे। डालतेच हे। अउ घर के अउ खेत खार के पट्टा तको तोरे नाम में जाने वाला हे। हाँ। त डौकी मन के पाँव परबो त डौका मन के कल्याण हे। नी डौकी मन डौका मन ला घर से बाहर निकाल दुहू। अरे बात वइसन थोड़ी वो। त? आजकल के बाबू पीला मन ना चाउर दाल ला बेच के मंद मउहा पी देथे, तेकर सेती सरकार ह हमन के नाम में करत वो। हाँ, माईलोगिन मन तो भारी चीज बस बचा हवो। अई, त हमरे चीज बचा ले, चीज बचा नया दीदी हो। हाँ, एको नी जाओ ब्यूटी पार्लर, ये तीरे तीर के बिरौनी ल बनाए बर। वो। काय? अउ कामा आत हस तें हा? अई, बस में त आहों। बस में आहस? हाँ। त बस के काबर कोनो आरिस के नी आरिस वो? वो मोर छोटे बड़ी फूकी आया। वो टूरी चुचरी हे वो। देखा हो बई हो, नानची रिहिसे, त चुचरत रिहिसे। अब बर बिहाव होगे, सास ससुरार चल दे, तभो ले अंगठा ल चुचरते रहिया। त ये बताओ। हाँ? बस अब्बड़ भीड़ रिहिस होही ना? अई नहीं दाई, मैं हूँ ड्राइवर। अरे! ओतका बड़ सिटी बस में तें ड्राइवर रहिबे? अब्बड़ भीड़ रिहिस वो, त सब अपन अपन स्टेशन में नी उतर गया। हाँ। अब आखिरी बाँच गे मैं हाँ। त बस वाला केहे हँव, "आ अंदर आव भइया, त घर के मुहाटी म उतारस, ए दई कइसे सड़केच म उतारत हस गा, अइसे त उतर वो।" अइसे जोर से दबकाइस भइया, डर के मारे हम सुटुर सुटुर रेंगत रेंगत आत हँव, भूख के मारे पेट हमार लप लप लप। काय साग रांधे हस? आज के साग ला मत पूछ। काबर वो? ईश्वर भइया घर गे रेहेंव। हाँ। हैं? त काय कहाथे? काय कहाथे? साग हे का कहाथों, नइ हे रे। 15 दिन होगे हमरे घर के साग ला लेग लेग के खात हस। हाँ। अउ गोइहा बरोबर मोटात हस कहाथे। या, ले देखा हो दीदी हो, उकर घर के दीदी हा ऑपरेशन करा के अपन मइके गे रिहिस, त 15 दिन ले दे हमें हा कटोरी कटोरी साग ला मोर जी नी अखरिस होही। अउ आज मोर घर वाला ला एक कटोरी साग देवत, कइसा ओकर जी अखर गया, हैं? वइसने दीदी हो, हमर फुलकसिया मलिया लेगिस, मलिया लिया, लेग के चपक दी। हम राम नी भजिन। तान घुस्सा घुस्सा म नहीं। हाँ? धनेश्वर भइया घर गे हँव। काबर वो? अरे कस के एक टिफिन मही लाने हँव। हाँ? अउ कस के एक कराही ढिल्ला बरा। हाँ दई, मैं तोला बड़ चाट चाट के खात हँव गा। त मारे देखे। पेट भर गे का वो? ले, खात नहीं हो, पेट भर जाही। हाँ, त जा हेर ले अउ खा भाई। जब ले हम सबर दिन में तोल देवत हँव। काला? आई, भात अउ साग लाओ, त आज भर ते मोला पोरस दे ना राजा। देखत हस भइया हो, ए बाई ह 3 दिन बर कहिके मइके गे रिहिसे, अउ 3 महीना म आज हमन मड़ई मेला मड़ाथन न, त सगा बरोबर आहे, त मोरो मन करथे कनिक पोरस देथों नहीं गा। अब वो काए? ए करा नी बने। अई त कतिया बनही वो? वो भीतरी म चल। हाँ दई, भीतरी म चल कथे, चल वो। अले लान ना वो। एक बात तो पूछे बर भुला गे वो। अउ काला वो? ते फरे फर खाबे कि झोर तको चाही वो? अई, जब ले तोर घर में आहों राजा, तब ले ते मोल जानतेच हस। मैं तो रसा वाली नो हँव, चपचपा वाली हरँव। हाँ, चपचपा वाली तास। ले दे वो। हाँ, ले आवो। यहाँ का सटा सटे आ। वो। काहे? दू फर अउ बचे, आनी फेर कोटना फेंका जाही। ये कटकटा मत राजा। काकर घर के मैं जानथस? काकर घर के? धनेश्वर भइया घर के। ले, देखा हो दीदी हो, उही बड़े घर में मही बर जाँव, त कइसन मार मोर पनिया ला देवया, हैं? अउ आज ओकर छोटे भाई गे हे, त मार लोद लोद ले गाड़ हल जावे, ले देवो। आव, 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 आव। आजेच मइके लात हँव, ए बठवा के हाथ ह काबर टूटा होही दीदी हो? हैं? अब कन तब के बहिनी हो, जब ले का घर में आहँव, रात दिन खाली झगड़ा, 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 झगड़ा। तुँहर घर भइया अइसने तो झगड़ा करथे या? चेता न बहिनी तोर देवर ल वो। तभे त कहिथँव दीदी हो, ये रात दिन मोला झगड़ा बतावथे या। देखा भइया हो, हैं? ए डौका मोला नइ भावे गा। ए जोड़ी मोला नइ भावे ना, ए बठवा मोला नइ भावे ना, ए किरहा मोला नइ भावे ना। देखत हस भइया हो, झन मारे कहिके हमर मामी सास कर झपात हे। ए! काहे? वो मामी का ले हर तो दे। कतका मार खरखा मरइया डौका आस। ले आ मार, आ। ओ मामी करा ले ना, तब तोर मजा ल बतातेंव मैं हा। ममा तोला अइसने मारथे मामी। चेता ना त तोर भांची दमाद ल वो। ये जोड़ी मोला नइ भावे ना, ए राजा मोला नइ भावे ना, ए बथवा मोला नइ भावे ना, ए किरहा मोला नइ भावे ना। हत तेरे दोखही, लाज सरम ला बेच के खा डरेस का? अई काय के लाज वो? अरे वो बड़े भैया कुरा ससुर मानबे। मार के डर में एती ओती भागत भागत आत हंव, त मत आ छोकरी, मैं बइठेंव कि नहीं किते बड़े। अउ आ हंव खप ले छू देस। घर में जाबे अउ दीदी करा ले ठंडवा लुगरा मांग के आन के देबे, नहीं त बस्ती में गोठिया दूं, बड़े मोला छू दिस कहिके। ले साहेब बनात हंव। साहेब, साहेब, साहेब। अवो। काय? ते तोर दाई ददा के मया में। हाँ। तोर भाई भौजी के मया में। हाँ हो। तीन-तीन महीना तोर मइके में रहिबे। हाँ। अउ घर में डौका इठत परे रहे। ये तो आ गया भैया। ये तो आ गया। तोर नाम से हमर कतका काम नुकसान होय हे। सबो ल कमा डरथस। सबो ल कमा डरथस। ते जिसने आस ना, तिसने तोर मुख ल टार, मैं तोला नी रखंव। ते मोला नी रखस? अरे नी रखंव। ये घर में ते मोला नी रखस? नी रखंव कह देंव ना। रख दे मोर बिहतरी। अच्छा। उही ला कहिथे मामी, धरबोन पइसा अउ जाबोन बजार। तोर सही बठवा डौका कई हजार। हैं? अभी मोर उमर का होय हे मामी? एक सीटी पारहूं, तै धनेली गांव नी हमाय, ते तक डौका। त ये बता वो। काय? तोर बिहतरी के पइसा अब्बड़ कन होही। वइसने मोर ददा दाई टिकावन दे हे। त कामा धरबे, कामा लेगबे, कामा जोरबे, तोर बेग ह पूरा साड़ी साया म भरे हे। सही ताय मामी, मोर बेग ह सबो साड़ी साया म भरे हे। त बिहतरी पइसा तोर नू आधा आधा बांटबो काय? हैं? ये दे मा दे वो। आओ ना, आओ, आओ, आओ। आओ। काय? अब कोन आधा धरही कहात रहे, तहूं ल भेज। जाबे मामी, मत जा दाई, तहूं ल चार हंटा लगा दिही बठवा। जब ले का घर में आ हंव, तामक मुंदरी नी ले मामी, ए डौका या। ए! काय? कइसे मैं तोर बर कहीं नी ले हंव? काला ले हस? ये पहिरे ते लुगरा कहाँ के? ये त मोर मइके के। ये हार हा? मोर मइके के। पहुंची हा? मइके के। करधन हा? मइके के। पाँव पैरी हा? मइके के। घर में दू झन टुरी टुरा हा? मइके के। ए! तभे त कहात हंव भैया हो, वो बड़े टुरा के सकल मोर सन कइसे नहीं मिलय? अपन ममा कस बिलवा बिलवा दिखथे कहिके। ले, देखा हो दीदी हो, अपने काय कहिसे 15 दिन के लगातार नाचा लगे हे रे, अउ तोर डिलीवरी समय आ गे हे, सकला जतन करइया कोई नहीं हे, तेकर ले जा तोर मइके में, तोर दाई तोर सकला जतन ला कही, अउ मइके में गे हंव, अउ वो टुरा ल मइके में हंव, त मइके खो जाही। अरे मइके का देना? सल्लुक में हो गे। सल्लुक में हो गे। ते जिसने आस ना, तिसने तोर मुख ल टार, तोर मोर हिसाब क्लियर हे भाई, मैं नहीं रखंव। उही ला कहिथे दीदी हो, एक घर के गोड़ीन, एक घर के गोड़ीन, अउ ए बिहाता डौका ल छोड़ी। ए! काय? मैं त उही दिन के समझ गे रहेंव, जानथस? कइसे? तोर बर भांवर के लुगरा लाने रहेंव ना? हाँ। तेकर कोंटा रिहिस चिरहा। सरी भोंगरा भोंगरा। अउ भांवर के लुगरा चिरइस, ते बिहाई डौकी सिरइस। अच्छा, सुन। ते भी प्यार करेस अउ मैं भी प्यार करेंव, लेकिन बात ऐसा कोई खास नहीं हुआ। मैं भी प्यार करेंव अउ ते भी प्यार करेस, लेकिन बात ऐसा कोई खास नहीं हुआ। तोला 2 मिनट में उठवाथे पगला, लेकिन मोर लोन पास नहीं हुआ। ना तो लोन भी पास नहीं होय। काबर? भूपेश सरकार रिहिस ना, त सब ला लोन बांटत रिहिस हे। अब आदिवासी आगे विष्णुदेव साय, साय साय सबके लोन खत्म। या, एकर विष्णुदेव साय ल मैं वोट दे हंव त मुख्यमंत्री बने हे। कोनो दे त बनिस ना। हाँ। अब ते प्यार वाला बात करत, मैं का कसम जानथस? काय कहिथस? अरे प्यार करना कोई खेल नहीं है बच्चों का। अच्छा। अरे प्यार करना कोई खेल नहीं है बच्चों का। हाँ। अउ तेल निकल जाते हैं अच्छे अच्छों का। या, ए मोर तेल निकालही का? सुन त, ते मोर सूरजमुखी, मैं तोर चंद्रमुखी, अउ मैं तोर चंद्रमुखी, त ते मोर सूरजमुखी। जा घर में पाटा के नीचे में रखे हंव एक ठा मसाला के अद्धी, अउ ओला पी लेबे, अउ मर जइबे। ते दुखी, अउ मैं खुशी। तोर शराब मोला नशा भी नहीं धरे। काबर? बालोद के, हाँ? धमतरी के, राजनांदगांव के, महासमुंद के, सबके दारू पी के पचो देंव, सब जिला के। धनेली के दारू पी के देख बाबू, बिहनिया कन सुत के नहीं उठ सकस। बीरेन भैया मोर बर खुदे आधे रखे हे, मिलबे आसिम के। हाँ, तोला ना। हाँ। आज ले एला रोगहा नइ कहे रहेंव दीदी हो। नहीं रोगहा, रोगहा कहाँ? जा, जा, जा रहा, मोर सही बड़े बिहाई मार गई का था, किरा पर के मर गे। तोला रे आज मारे बिना नइ छोड़ंव। अब काबर भागत होबे रे लमगोड़ी? ए मोला पा जाही गा, डेढ़ फुटिया माखुर मुठिया हा। माँ कसम पातेंव त रापा म खपटे रहितेंव आज। जादा अत्याचारी झन कर, खपटई देबे। ते सोझ भाई जाना हे जा, खपटे दूहूं आज फेर, भला जेल जातेंव, जातेंव। तुमन ला का हे दीदी हो? चल ना, देखत हव, हाय, मजाके मजाक में होथन कहत रहे, हाँ, यहाँ सही होगे। आजेच मइके रात हंव, आजेच मइके में जाहूं, कतिया मोर नाक ला ऊंच करके रेंगहूं यहाँ। का करहूं दीदी हो, मइके छका माही, एतिक बस के बजे आथे मामी? 2 बजे। ई जा बइठे बे हाथ मार त हमें जाहूं है। आज इतवार हे, काली सोमवार हे। आज इतवार हे, काली सोमवार हे। आजा मोर सजनी, मोला तोर इंतजार हे। आजा मोर सजनी, मोला तोर इंतजार हे। आज इतवार हे, काली सोमवार हे। आज इतवार हे, काली सोमवार हे। आजा मोर सजनी, मोला तोर इंतजार हे। आजा मोर सजनी, मोला तोर इंतजार हे। आजा मोर सजनी, मोला तोर इंतजार हे। ला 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 ला। चल न गा, मैं तो घर ले निकले हंव, जब भी तोर बर बहू धर के आहूं, तब भी घर में आहूं कहिके, लेकिन जात जांव कहां? काबर अभी तक संगत में मैं काकरो सन लड़की देखे नइ गे हंव, ए समय खुद के मोर ऊपर आ गे हे। आंदरी मोला मइके जाबा नइ रहय, तै रोगहा बस हा 5-5 मिनट में आवय, अउ आज मोला मइके जाय बर हे, त कोन जनी का ओकर सलेंसर हा फूट गे हे, दूनों कर चक्का हा पंचर हो, अभी ले नइ आवत हे। अरे यार, बस स्टैंड में अकेला हंव कहत रहे हंव, लेकिन ए मेर अउ आवाज मिलत, पता लगाना चाहिए। अब वो ये मैं का करूं? मैं तोला कहे कि कहा था वो, चुप हो जा, चुप हो जा। मैं तोला कहींच नइ कहा था। बस वाला आगे मामी। मैं तोला ये पूछथंव वो, हाँ। एक अकेला बस स्टैंड में बइठ के कहाँ आथस, कहाँ जाथस, तोला का दुख पर गे हे, काबर रोवत हस वो? अब मोर दुख ला तोला का बतावंव गा? माई लोगिन के दुख ला ए माई लोगिन मन जानथे, बाबू पिला मन नइ जानो गा। अच्छा, माई लोगिन के दुख ला माई लोगिन जानथे कथे। अरे बता ल, हर कोई जानथे वो। त ते मोर दुख ला सुनहूं कथस गा? ए दे, बस के आत ले तोर दुख ला सुनहूं, कोनो बस आगे तोर दुख तोरे कर रे, मैं बस में निकल जाहूं। त उही बस आही त महूं जाहूं ना। त तोला का दुख पर गे वो? ए दे गा, मोर घर वाला चेता गे रेहेंव गा, 3 दिन बर मइके जाथंव वो, अइसे ही के। बनेच के बात हे। का करबे गा, मइके गेंव ना, दाई ददा अउ भाई भौजी के मया में 3 महीना रह गेंव गा। ले गा, 3 दिन बर भेजे अउ 3-3 महीना रही त कोन भाई भाई, तन फेर कइसे करे? त कहाँ जादा दिन रेहेंव गा, तीनेच महीना ताय दई, ये दे, एक, दो, तीन। अब तोर गिनती के हिसाब से जादा दिन होएच नइ हे वो। हाँ। तन फेर कइसे करे? त मोर ससुराल में आज गेंव ना गा, त मोर घर वाला मोला कुकरी बरोबर कुदा कुदा के मार के निकाल दिस गा। ओहो, बिचारी ल कुकरी बरोबर कुदा कुदा के मार के निकाल देहे गा, तन कइसे करे? तहन महूं न गा, जा, जा, जा रहा, मोरो पाँव हे त पड़ही दुकान नइ अइसे के ओकर घर ला छोड़ के निकल गेंव गा। मैं तोला ये पूछथंव वो, वो घर ले निकले बर निकल गे, जाबे जाबे कहाँ? कहाँ जाहूँ गा? मोर मइकेच में जाहूँ, दाई ददा घर, अउ कहाँ जाहूँ? ए दो, हर परिवार में हर घर झगरा लड़ई होवत रथे। कोनो मइके में जाबे ना, 4-6 महीना भाई भौजी बने भाही। भाबेच करही। 8-10 महीना दाई ददा बने भाही। भाबेच करही। आखिरी में कुकुरे कति होबे नोनी। हाँ। तेकर ले मोर कहना ल मान जा वो। काला? जइसने वो घर ले निकलेस ना, हाँ। वइसने वो घर में लहुट जा कथंव वो। गजब मयारू सही गोठियावत हस गा। एतका तोला मोर घरवाला ऊपर मया आवत हे। ते जा तू ही घर में मोर सेती 2 दिन रहि देबे। जा, जा, जा। पड़ही ना मामी, चार हंटर हा दाल आटा भाव पता चल जाही बाबू ला। एकर घरवाला बर मैं कार रहे ल जाहूँ गा? त ते कइसन मया मर गेस गा? अब ते तोर दुख ला बता डरेस वो। हाँ। हम हमर दुख ला कोन ला बतावन रे भाई? ए दिही सियान मन कहिथे गा, अपन के दुख ला कोई दूसरा ल बताबे ना, मन हल्का होथे। का दुख हे? ए दो, 12-13 साल हो गे मोर शादी होय। हाँ। अउ घर में किलिल कालल करइया एको झन नइ हे। हाँ। इही मन के दास में मैं घर ले निकल गे हंव वो। अय्या हा काया। सुने दीदी हो, 12-13 साल हो गे हे बिहाव होय, फेर किलिल कालल करइया एको झन नइ हे। एकाड़ अउ कल हो गे गा। हैं? आजकल के दुनिया में देखो बहिनी हो, हमर जइसे माईलोगिन के जात हे ना, घर ला छोड़ के भाग उड़ के जाथन, यहाँ बाहू पीला निकलही या, करम फारे बाहू पीला निकले दई। त बने सही डॉक्टर बइद ला नइ देखातेस गा। सब चीज कर डरेंव, फेर ऊपर वाला के मर्जी नइ त का करंव रे भाई। ये दई महूं गेंव ओसने वो भखारा में चंद्राकर डॉक्टर जग गा, एके सूजी दिस, खब ले हम बड़े टुरी ला। अब देखत हंव भइया हो, एकर जात सुंदर बने दिखत हे। अब उहाँ ले छुट्टी होगे कि नइ कहत गा, जम के जमा के देखंव का गा, जम जाही तेकर बात हे भाई। अब ये का ए? एक ठक बात कहूं त नाराज मान जाबे का? आई, का बात हे गा? कहि डर ना, नाराज माने के होही त नाराज मानहूं, अउ नइ माने के होही त काबर मानहूं गा? मैं तोला ये पूछथंव वो, हाँ? ते कोनो कोती हाथ लमाबे का? ए गा, तोर आँखी नइ दिखय का? कइसे? आहा, तेतका बेर देखा हो दीदी हो, एती हाथ लमाहंव, एती हाथ लमाहंव, एती हाथ लमाहंव, तउ कती डहा लमाहंव गा? एकदम अड़ही छेगाय औरत हा, वइसने नइ कहत हंव वो। आई तब कइसन कहिथस? ते चूड़ी पहिरबे का? आँखी ह फूट गे होही या, हैं? आजेच मइके ले आथंव दीदी हो, ये देख नवा नवा चूड़ी पहिने हंव। नइ पहिनंव गा, पहिन। एकदम बेसमझी छेगाय औरत हा। अतका सोझिया सोझिया गोठियाथंव तभो ले एला समझ में नइ आत। डायरेक्ट हम कोनो लगना चाही। वइसने नइ कहत हंव वो। आई तब कइसन कहिथस? ते डउका बनाबे का? अब लगिस मिर्चा खाय बरोबर चुच्चुर। लसन ल बेच खाय हस का गा? ते ह धुन में ह। अतका सोझिया सोझिया गोठियाथंव त एती हाथ लमात, एती हाथ लमात, एती हाथ, अइसे झुमका हलात। डायरेक्ट हम लगिस। रहा, मोला एकन सोचन दे। सोच ले, समझ ले, कोनो जबरदस्ती हेच नहीं, कइसे गा? देख तो दीदी हो, ए बाहू पीला कहाथे, ते मोरेच बर आय। आजकल माय मइके म चल दूहूं, त भाई भौजी हा त आजकल बने भाई, दाई ददा मन हा, त आजकल के भाई भौजी मन कइसे हा, अइसन वाली। अइसन वाली ए भौजई मन, तेकर ले मइके महूं काबर गरवाए बर जावंव, सबो सफा सफी पूछ लेथंव, तब फैसला करहूं। सुनत हस गा? हाँ। मान लो जाए, मैं बना के चली दूं, तब लड़का कोन ए, ओकर परिवार कइसन ए, खेत खार कतका कन हे, घर दुआर कइसन हे गा? ते लड़का ल पूछेस ना वो? हाँ। मिही हरंव। हाँ दई, ये गजब गोविंदा ए या। अब मोर परिवार ल पूछेस ना? हाँ। हमन चार परिवार हन। हाँ। मोर शादी हो गे, घर में माँ बाप हे। हाँ। अब घर ल पूछेस ना, पूरा लेंटर हे लेंटर। हाँ। जमीन 10 एकड़ हे वो। सुने दीदी हो, परिवार ला पूछथंव, मात्र चार परिवार, छोटा परिवार, सुखी परिवार। घर ला पूछथंव, पूरा लेंटर, लेंटर। खेत ला पूछथंव, 10 एकड़। ऐ जाहूं त रानी बन हो का? हाय, उही दऊ गे रहेंव बहिनी हो, बठवा घर या, 10 एकड़ के जोतनदार उही रिहिसे। अउ यहू बता, 10 एकड़ के टारगेट, अब ये दिखत के सिधवा हे, एकर तरी म दांत होही। उही ला सियान मन कहिथे वो, एक घांव कोनो दूध ला जर गेस ना, त मही घलो फूंक के पिए लागथे, कहिथे नहीं या? तेकर ले मोर नाम में कुछ आधार मामी, तभे जाहूं। हाँ। सुनत हस गा? हाँ। मान लो जाए, मैं तोला बना के जाहूं ना, त मोर नाम में कुछ आधार रखबे, तब जाहूं गा। अच्छा, एकर नाम में कुछ आधार रखहूं त मोर घर जाही, का आधार हे वो? सुनत हस गा? तें ना 3 एकड़ जमीन ला मोर नाम में चढ़ाबे, तब तोर डौका बना के। बने नहीं केहेंव मामी? हाँ। अच्छा, एकर नाम में 3 एकड़ जमीन ला चढ़ाहूं ते मोर घर जाही। चल ठीक हे वो, ते 3 एकड़ कथस, मैं 4 एकड़ जमीन ला तोर नाम में चघाहूं। हाँ। लेकिन मोर घर जाबे ना, हाँ। तोला लइका छोड़ लागही। होगे नहीं मोर का बाड़ा। अरे वो भगवान के हाथ आथे का? त बहुत पटवारी के हाथ आथे वो। अब फंसा देस नहीं मामी। ले वइसन बात हे, त मैं तोर घर में जाहूं, त कइसनो करके छल से, बल से लइका ला हूंच। ले खुदन खास पटवारी छुट्टी में रही नहीं। हाँ। मार ओला पिया के, ओहो। खवा के, हाँ, दई। तोर नाम में 4 एकड़ जमीन ला चढ़ाहूं। साहेब। साहेब, सब बने बने होगे, फेर तोर नाम ला नी बताहस वो। ले, सुने भैया हो, सबो बात ह बने बने होगे। अब नाम ला पूछत हे, अब कोन जानी गोतियारी निकल जाहूं त गा। ते मोर नाम ला पूछे? हाँ। मोर नाम ना गीता नाम हे जी, गीता। काहे? गीता। ते मोरे बर रेहेस का वो रीता? अब ये। काहे? आँखी म गजरा आजे, बेनी म गजरा साजे, आँखी म गजरा आजे, बेनी म गजरा साजे, पाँवे म पैरी बांधे वो, गोरी तोर पैरी के, गोरी वो तोर पैरी के, मोहे रे, मोरे जिया। हे, आँखी म गजरा आजे, बेनी म गजरा साजे, आँखी म गजरा आजे, बेनी